হনুমানজিকে প্রসন্ন করতে, হনুমানজির আশীর্বাদ এবং শ্রী রামের আশীর্বাদ পেতে পঞ্চমুখী হনুমানজির ধ্যান মন্ত্র শ্রবণ করুন। বিশেষ করে প্রত্যেক শনি এবং মঙ্গলবার তো বটেই, তার সাথে সাথে বছরের প্রত্যেকটি দিন যদি মন্ত্র শ্রবণ অথবা পাঠ করতে পারেন, তাহলে হনুমানজি আপনার সঙ্গে, আপনার পরিবারের সঙ্গে সর্বদা থাকবেন। এছাড়া হনুমান জয়ন্তীর মতো বিশেষ শুভক্ষণে আপনারা বিশেষ কোনো মনোবাঞ্ছা নিয়ে 41 দিনের সংকল্প যদি করতে পারেন, তাহলে তার চমৎকার ফল আপনারা পেতে পারেন। শ্রীরাম ভক্ত এবং হনুমান ভক্তরা আমার সাথে বলুন, জয় শ্রীরাম, জয় হনুমান। শ্রী হনুমানজি শ্রীরামের প্রবল ভক্ত এবং শক্তি, বীরত্ব, সাহসের মূর্ত প্রতীক। ভগবান হনুমান আমাদের প্রতিদিনের চ্যালেঞ্জগুলির বিরুদ্ধে দাঁড়াতে এবং জীবনের বাধা, অসুবিধা, শত্রু এবং অন্যান্য নেতিবাচক কারণগুলিকে মানসিক শক্তি এবং সাহসের সাথে মোকাবেলা করার অনুপ্রাণিত করে থাকেন। শ্রী পঞ্চমুখী হনুমান আমাদের গুরু পরম্পরায় অন্যতম গুরুত্বপূর্ণ উপাসনার দেবতা। হনুমানজি সব থেকে শক্তিশালী রূপ হল পঞ্চমুখী হনুমান রূপ, কারণ ভগবান বিষ্ণুর সপ্তম অবতার শ্রীরাম এবং তার ভাই লক্ষ্মণকে অহিরাবণের মায়া জালের কবল থেকে রক্ষা করতে সমর্থ হয়েছিলেন হনুমানজির এই পঞ্চমুখী রূপ। তাই যেই ভক্ত হনুমানজির এই পঞ্চমুখী রূপের আরাধনা করবেন, তার জীবনে ভয়, শত্রু বাধা, অর্থের সমস্যা, উন্নতি দেখার মতো হবে। শ্রী পঞ্চমুখী হনুমানজির ধ্যান মন্ত্র 51 বার আমরা শ্রবণ করে নেব। ओम पंचस्यच्युतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुराङ्गम् धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्यच्युतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्यच्युतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुराङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्यच्युतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्यच्युतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुराङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्यच्युतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं
पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकविचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकविचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकविचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकविचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकविचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकविचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकविचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकविचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकविचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं
धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि
पञ्चस्यच्युतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुराङ्गं धैथितं कपिभारं हृति भवयामि पञ्चस्यच्युतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं हृति भवयामि पञ्चस्यच्युतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुराङ्गं धैथितं कपिभारं हृति भवयामि पञ्चस्यच्युतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं हृति भवयामि पञ्चस्यच्युतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुराङ्गं धैथितं कपिभारं हृति भवयामि पञ्चस्यच्युतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं हृति भवयामि पञ्चस्यच्युतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुराङ्गं धैथितं कपिभारं हृति भवयामि पञ्चस्यच्युतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं हृति भवयामि पञ्चस्यच्युतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुराङ्गं धैथितं कपिभारं हृति भवयामि पञ्चस्यच्युतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया
शङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकविचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया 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 भुजग्रदेशम्
पीताम्बरं मकरकुण्डलानुपुराङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्सूतामनेकाभिचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्सूतामनेकाभिचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपुराङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्सूतामनेकाभिचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्सूतामनेकाभिचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपुराङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्सूतामनेकाभिचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्सूतामनेकाभिचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपुराङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्सूतामनेकाभिचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्सूतामनेकाभिचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपुराङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्सूतामनेकाभिचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम्
पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकविचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजग्रदेशं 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 पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं
धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्यूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्यूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्यूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्यूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्यूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्यूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्यूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्यूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्यूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि
पञ्चस्यच्यूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुराङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्यच्यूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्यच्यूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुराङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्यच्यूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्यच्यूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुराङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्यच्यूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्यच्यूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुराङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्यच्यूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्यच्यूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलानुपुराङ्गं धैथितं कपिभारं हृतिभवयामि पञ्चस्यच्यूतामनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया
शङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्यच्युतामनेकविचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया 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 भुजग्रदेशम्
पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकाभिचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकाभिचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकाभिचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकाभिचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकाभिचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकाभिचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकाभिचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकाभिचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपुरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकाभिचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम्
पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्सूतामनेकविचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजग्रदेशं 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 पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं
धैथितं कपिभारं ऋतिभवयामि पञ्चस्यच्युतमनेका विचित्तवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजग्रदेशम् पीताम्बरं मकरकुण्डलानुपूरङ्गं धैथितं कपिभारं ऋतिभवयामि। ॐ